जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल एकता शक्ति ब्लॉग मा। आज मैं बनात हूँ ब्रेकफास्ट। ब्रेकफास्ट में का हे संगवारी हो, तो देखो आज ये बनात हूँ ब्रेकफास्ट में। तो चलो संगवारी हो, कैसे बनात हूँ एला दिखावत हूँ। ये दे एक ठन ले हूँ बॉल, एमे डालत हूँ दूध, ये गरम करे हूँ दूध ला। अब एमे डालत हूँ मल्टीग्रेन ओट, केलॉग्स मल्टीग्रेन। एमे सब चीज हे संगवारी हो। अब एला 5 मिनट तक ऐसे ही दूध में भिगा के रखना हे संगवारी हो। एमे हवे muesli, fruit, nuts and seeds, 12 in 1 power breakfast। इसमें है almond, pumpkin seed, black raisin, papaya। एमे एनर्जी 154 कैलोरी है, 8% है। इधर है ओट्स, रागी, व्हीट, बेरी और कॉर्न राइस, विटामिन्स और आयरन। देखो संगवारी हो, एकर से बहुत ही बढ़िया प्रोटीन सब कुछ मिलथे। इधर देखो, right off the bag, pour some milk on it, on tap or yogurt। तो संगवारी हो, ये हरे एकदम मल्टीग्रेन पावर ब्रेकफास्ट। तो संगवारी हो, आपो मन एक बार जरूर ट्राई करहू, इसन बनाए के कोशिश करहू। मोर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, शेयर करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।